पहिला मिलनवा मिलल सजनी के सजनवा हमार अंगे अंग गुलाब नियन खिलाल बा बदनवा सुनी सुनी भगवान अरे जन बिहान होखती तालमेल में कि सुनी सुनी भगवान तू होने देखो हमारा और का देख के करे अरे जन बिहान होखती आज राजा जी के कोरवे में जवान हो अरे कि आज राजा जी के कोरवे जवान हो आज राजा जी के कोरवे में जवान हो पहिला मिलनवा मिलल सजनी के सजना हमारी अंग अंग गुलाब नियन खिलल बा बदनवा सुनी सुनी भगवान जन बिहान होखती सुनी सुनी भगवान जन बिहान होखती तनी भाव दा न होने से जाके ऐसा लागे कि पियावा तहार भीरी आई बड़े आ तू पाक के खुश बड़ धनंजय शर्मा तहार पुरानका यार हो नैहर वाला हम हई ससुरवा वाला उहे गीत के शीर्षक बा ए से कहे के बा अरे कि आज राजा जी के कोरवे में जवान हो आज राजा जी के कोरवे में जवान हो आज राजा जी के कोरवे में जवान हो हेलो टेंट वाला और स्टेज वाला भाई से निवेदन बा कि थोड़ा सा इनमें बैरिकेडिंग करा के व्यवस्था कराई और मजबूत थोड़ा सा हो जाओ और निवेदन बा कि परिवार के लोग भी अब आवे हम समझता नहीं कि थोड़ा सा व्यस्तता बा लेकिन खाली राजू भैया के कॉल करी कि जे रौरा चलते हम समझता नहीं कि कई जना विधायक मंत्री सभी आइल बा जी अच्छा ठीक बा लेकिन कलाकार के भी अगर हम घरे अपनाइल बन जाए तो कलाकार के भी सम्मान होके के चाहिए तो निवेदन बाप से है जन स्टेज हिलत ऐसे हम दुखित नहीं के बड़ा खुश बनी एजा तो खाली एगो काम क के छोड़ दे के बा अपने मन गदगद हो जाई अरे कि आज राजा जी के कोरवे में जवान हो खेती आज राजा जी के कोरवे में जवान हो खेती देखिए आज जतना लोग भी बड़ भाई जुटल बनी गार्जियनो जुटल बनी हमारे खान चाचा भी जुटल बनी खान साहब ए खान साहब हम रौरो के कहतनी कि रौरा भी गीत सुने आई बनी नु
तो हम रौरे लायक सुनाई। ऐसे कि हमने के वो कलाकार ना हो जा, हमार घर आरा जिला जरूर हो, लेकिन हम वो बानर ना होई कि बूट फेंक के बजा दे। हम उहे सुनाई जनोरा सबके दिल में तनी छुई। आज ये कैमरा आ गई, यूट्यूब आ गई। जब सीडी के जमाना रहे, जब सीडी के जमाना रहे तो ये सब गीत होइबे ना करे। वो घरी गीत होखे वो पत्नी अपना पियावा से कहे, प्रेमिका अपना प्रेमी से कहे का कि मेरी, अरे देख कैसे कहे पहले 10 बरिस पहले कि मेरी, अरे तोड़ पे जवानी तोड़ पे वादा न तो, वादा न तो, वादा न तो, मेरी तोड़ पे जवानी तोड़ पे वादा न तो, वादा न तो, वादा न तो, आज राजा जी का तोड़ा लड़की कहते हैं के प्रभु जी कि राजा जी के तार दीवाना इन्हें भाई बड़ी बहुत कि राजा जी के उठावा में, अरे उठ जो बसोटी का हो फांसी लगवाई है, काहे खातिर फांसी लगवाई है? अरे पागल, फांसी न लगावे के चाहे प्यार में कभी कौन इनकर फरतार नाम का सिमरन ज्योति के फरमाइश बाकी एक गाना इसके बाद जरूर गाइएगा। तो कहने की कौन रे जकरे से लोभ कोइलू। पप्पू चाचा जी अब निशा से आग्रह करब, आदेश देव कि निशा कितनी मनी यूट्यूब वाला भाई खाती, अरे बिल्कुल, आ जितने लोग जुटल बा उ लोग खाती किस गीत सुना दो। सीट ग्रहण करिए आप लोग, जैसे लोग खाना ग्रहण करते हैं आप लोग सीट ग्रहण करिए। वाह चलिए निशा जी, ठीक बा। इधर आना, एक